ज्वजलपा, वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेशनया न्हियान्हिथंया प्रस्तुति डब्ल्युडिभी स्वयाच्वनादीपिं सकसितं लसकुस यानाच्वना, जि सिल्भिया। डब्ल्युडिभी ज्याझ्वः थौंया ज्याझ्वः 892 क्वःगु संस्करण खः। थौं नेपाल संवत् 1144 दँ पहेँलाथ्व द्वितीया खः धाःसा थौं शनिबाः जूगुलिं झीसं विशेष यानाः बिजनेसयात कयाः खँल्हाबल्हा यायेत्यनागु जुल। छाय्‌कि शनिबाः पतिकं झीसं डब्ल्युबिटी अर्थात् वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेशनया डेली ब्रोडकास्ट अन्तर्गत झीसं बिजनेस टक ज्याझ्वः न्ह्याका वयाच्वनागु झ्वलय् थौंया ज्याझ्वःस तसकं हे हनेबहःम्ह व्यवसायी दी। वय्‌कः खः भाजु रूपकुमार शाक्यजु। वय्‌कः ललितपुर सुनचाँदी व्यवसायी संघया सल्लाहकार जुयादी। थः नं छम्ह सुनचाँदी व्यवसायी हे जुयादी धाःसा अथे वय्‌कःया पति अझ नं धायेगु खःसा शोक कथं वय्‌कलं म्ये नं हालादी। थौंया ज्याझ्वःस विशेष यानाः वय्‌कःया शोकयात कयाः नं झीसं अर्थात् वय्‌कलं यानादीगु पति म्ये हालादीगु पति ज्याखँयात कयाः नं खँल्हाबल्हा यायेगु जुइ। तर वयां सिबें यक्व हे झीसं सुनचाँदी व्यवसाययात कयाः हे झीसं खँल्हाबल्हा यायेगु जुइ, अर्थात् वय्‌कःया व्यवसाययात कयाः हे खँल्हाबल्हा यायेगु जुइ। थ्व ज्याझ्वः वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेशनया अफिसियल फेसबुक पेजपाखें थ्व इलय् लाइभ जुयाच्वंगु दु धाःसा जुमपाखें नं लाइभ जुयाच्वंगु जुल। थौंया ज्याझ्वःस हनेबहःम्ह भाजु रूपकुमार शाक्यजुयात न्ह्यसः न्यनादी मास्ति वःसा फेसबुक लाइभ स्वयाच्वनादीपिन्सं लाइभ जुयाच्वंगु थासय् न्ह्यसः च्वयादीत इनाप दु। अथे जुमय् स्वाना च्वनादीपिन्सं लिपा ल्हाः ल्ह्वनादियाः थःथःगु न्ह्यसः तयादी फइ। दकलय् न्हापालाक हनेबहःम्ह रूपकुमार शाक्यजुयात ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना दाइ, ज्वजलपा। हजुर, ज्वजलपा जि सिल्भियाजी नापं सकलें जुमय् च्वनादीपिं सकलसित जिगु दुनुगलंनिसें ज्वजलपा। हजुर। आः दाइ थुथाय् चाहिँ व्यवसाय गय् खः गथे खः? सुनचाँदी व्यवसाय छु दु ले? आः सिजन नं वल ला, माघ महिना नं वइन मखु ला। आः सिजन नं वइन, दाइपिनि व्यवसाय चाहिँ आः गुकथं न्ह्यानाच्वंगु दु, छु दु? सिजन ला एकदम सिजन ला वयाच्वंगु खः। न्हापा जूसा थन थाय् टाइमय् थ्व पुस महिना जक मखु, उखुन्हु स्वन्ति धुंसांनिसें थ्व सिजनत चाहिँ तिसा दय्‌कः वइगु का। न्हापा लुँ भाः दंबलय् टाइमय् हला। आः चाहिँ मरु का, मरु। अले मरु माथि नं आः ला लुँया भाः नं तलमाथि जुल। अले दक्वसियां चाहिँ छगू आर्थिक मन्दी खः गय् खः। अले याना न्हापा छगू टाइम चाहिँ गुलिसिं आः पुलांगु तिसा स्यंकाः दय्‌कः वइ। अले गुलिसिनं चाहिँ आः पुलांगु मखु, आः थ्व मी माल धकाः मियाः नं च्वनी दक्वसिनं। आः थन थाय् मी वःपिं नं मरु, अझ थाहां वनी ला, थाहां वनी ला धइगु। साप मी वःपिं नं मरु, अले दय्‌कः वःपिं नं यक्व हे कम का। आः थ्यंक स्वइ, आः झीसं आः न्यू रोडय् लाइनय् चाहिँ एकदमै ओहो का, अन हुल हुल पसलय् हुल लाइ। आः छगू सामान कायेगु लागि प्यम्ह मनू वयो, हुल ला हुल खनाच्वंगु हे जुल। अय्‌जुयाः व्यवसायया चाहिँ थौंकन्हय् ह्रास हे जुयाच्वन धायेमाल का। छगू अले व नं जुल छगू अले आः विभिन्न सहकारी ध्यबा तयातःपिनि ध्यबा लिकाये मफुत। हजुर। अले ध्यबा लिकाये मफुत, ध्यबा आः भचा भचा यानाः जक बियु जुल। उकिं नं मनूतय्‌सं तिसा दय्‌के मफुत। अले अय्‌जूगुलिं आः थन थाय् चाहिँ अप्वः पसलय् जि गुलि नं पासापिंके न्यना, न्यनाबलय् चाहिँ एकदमै कम, येँ यल ख्वपय् स्वथाय् चाहिँ एकदमै थ्व तिसा दय्‌कीपिं चाहिँ कम हे खन। पसः नं यक्व बढे जुल। हजुर। अले पसः आः गुलिसिनं धाइ, आः पसः चाहिँ उलिमछि पसः झन झन न्हू बढे जुयाच्वंगु दुसा, आः फाइदा जुयाः ला, मला ज्या याकः वः धयाः ला पसः चाय्‌कू खः नि धकाः, मला पसः बढे जू खः नि धकाः धाइ। वास्तवय् चाहिँ व मखु जुयाच्वंगु। जिं आः थन यलय् नं आः प्यंगू न्यागू पसः बढे जूपिंके न्यनाबलय् चाहिँ व्यवसाय यानाच्वंगु मेगु जुल। अले ज्या मरु, अले ठ्याक्क स्वःबलय् मेमेगु व्यवसाय स्वयाः थ्व हे ठीक जू थें च्वना, थ्व याना धकाः धाःपिं नं दु। अले अन जुल छगू मेमेगु पसः तइबलय् द्याइ दया व सामान पसः तये मफुत ला चाहिँ लिपा व दक्व हे नोक्सान जुइ। तर आः थ्व लुँ व पसः तल धाःसा, छु ला पसः जिं चले याये मफुसा नं जिगु बापुलि व उलि जक द्याइ, लिपा सामान ला जिके दइ जुल। अले व हे गालय् याःसां जिल, न्ह्यागु याःसां सम्पत्ति दु हिसाबं नं जि पसः तइगु धकाः धाःपिं नं निम्ह स्वम्हय्‌के चाहिँ पसः तःपिंके न्यनागु कथं उकथं जुयाच्वंगु। अय्‌जुयाः व्यवसाय चाहिँ थन थाय् भचा कम हे। आः थ्व पुस महिना ला झन दु हे मरु, सायद आः थ्व माघं चाहिँ धायेमाःगु। हजुर। आः दाइनं धयादी कथं यक्व यानाः चाहिँ पसः यक्व दु हिसाबं मनूतय्‌सं चाहिँ चूर का हिसाबय्, तर अथे चाहिँ मखु खनी। मखु जुयाच्वंगु का। अले पसलय् नं आः न्हापा छगू छु धाःसा हानं न्हापा चाहिँ आः जिपिं ज्यासः पसः तयु टाइमय् ज्या मसय्‌कं चाहिँ पसः तये मफु। आः ज्या सय्‌काः थःम्हं चाहिँ ज्या याना, ग्राहकतय्‌त विश्वास यानाः ज्या यानाच्वंगु खंकाः ज्या याःगु खंकाः ज्या यायेगु जुल। आः थौंकन्हय् चाहिँ विभिन्न आः कालिगरपिन्त ज्या बियु जुल। शोकेस तयाः पसः तयु जूबलय्, अले पसः तयेत नं अःपु थें जुल का, ज्या याना हइपिं मेपिं जुल। अले अय् जुयाः नं चाहिँ पसः बढे जुयाच्वन। हजुर, आः दाइनं अले आः न्हापा न्हापा दाइपिं ज्या सय्‌काः तिनि पसः चाहिँ ज्या सःतइपिं। आः चाहिँ ट्रेन्ड चाहिँ न्हापा ला एकदम ज्या सय्‌काः, ज्या सय्‌केबलय् नं अझ न्हापा ला चाहिँ आः झी छुं छगू डिजाइन दय्‌केमाल धाःसा, नेकलेस दय्‌केमाल, अंगू दय्‌केमाल जुल धाःसा, उकेत व हःयु पाता छगू छगूपट्टि स्वांफः छगू तक नं थःम्हं कियाः, थःम्हं उकेत चाहिँ थ्व वःचां बुयाः सेप वय्‌काः हः दय्‌केमाल, विभिन्न थःत छु छु माः फुक्क दय्‌केमाः। व जक मखु, अझ ज्याभः तक नं थःम्हं दय्‌केमाः का। अले आः जुल आः थौंकन्हय् विभिन्न डाई कटिङत वल, अले डाई वल, डाइसं चाहिँ पिकाइबलय् ला हः खालि ज्वाइन जक याना कात। धाःसा यक्व चाहिँ प्रविधि चाहिँ पाये धुंकूगु अवस्था दु, दय्‌केगु। अले ज्वाइन जक याबलय् अले ज्या यायेगु नं यक्व न्हापाया स्वयेबलय् आः चाहिँ हानं ज्या याये अःपुसां नं ज्या याःपिं मदु, न्हापा चाहिँ ज्या सय्‌काः जक पसः तये जुल, आः थौंकन्हय् न्ह्याम्हसियां पसः तया। अथे आः दाइनं दुने आः न्हापा न्हापायापिं ज्या सःतयेगु छुं ट्रेन्ड ला कनादिल नि ला। दाइनं ज्या सुरु यानादियाबलय् लुँया भाः गथे खः, न्हापा चाहिँ गथे खः? पुलांगु छकः छुं कनादी ला? ए, न्हापा लुँया भाः व 6000, जिं ज्या सय्‌कूगु टाइमय् ला 5000, 6000 का तोलां, तोलां 5000, 6000 अथे जुयाच्वं। अले उबलय् चाहिँ व थातं च्वं का भाः। वर्षौं वर्ष वया जुयाच्वनी। अले 8000 भाः हे यक्व हे वर्ष तक 8000 जुल का। व टाइमय् यक्व हे वर्ष तक 8000 जुल। अले जिं लुमंकथं अले 8000 थाहां वन, 8500, 900 थाहां वन, अझ 12000 थाहां वंगु टाइमय् लुँ मियाः व लुँ चाहिँ व ध्यबा चाहिँ ब्याङ्कय् तःपिं तक नं गुलि स्यू का। ब्याङ्कय् तयाः ब्याज कायेगु। अले लिपा चाहिँ व भाः क्वहां थाहां वनी मखुत। धइगु हिसाबं 12000 मछि थ्यन धकाः 12000 टाइमय् यक्व हे लुँ मनूतय्‌सं मिल। अले मियाः आः छुक छुक गुलि लिपा ला वःमछिपिं नं दु। आः तक नं कनाच्वनी, जिसं 12000 टाइमय् जिं थथे लुँ मिया धकाः धाःपिं दु। अले अय्‌जुयाः व टाइमय् 8000, 12000 टाइमय् चाहिँ ब्यालेन्सय् च्वनाच्वंगु जुल। लिपा ला थाहां वन, थाहां वन, वन, वन च्वंबलय् आः यक्व हे थाहां यक्व हे थाहां वन। आः म्हिगःया भालय् थ्यंबलय् गुलि 1,18,600। धाःसा दाइनं सुरु यानादियाबलय् चाहिँ 4-5 हजारया रेटय् चाहिँ सुरु यानादिया, ज्या सुरु यानादियाबलय्। ताये दु दाइ? ताये दु? अले थुके नं हानं भाः थाहां वनी, जिं ज्या सय्‌कूगु टाइमय् 6000 बांलाक लुमं, 6000 का। अले जिं पसः तयु, ज्या सः तयु जि सायद 48 सालय् जि थन थ्व छेँ दय्‌के धुंकाः लिपा ज्या सः थन छेँ खोले यानागु जुल। व टाइमय् 8000। 8000 चाहिँ व यक्व हे तक हे च्वं का 8000। 8000 लुँया भाः चाहिँ यक्व हे च्वं का। अले अन्थाय् टाइमय् व भाः टाइम, हजुर, जि सिल्भिया जी, व टाइमय् हानं व लुँ जोडे याःपिं नं जिं थन ब्याङ्कय् जागिर दुपिनि टिफिनया ध्यबा दु मला, व टिफिन चाहिँ छेँनं हयाः टिफिन नयु जुल। अले व ध्यबा मुंकाः झी ज्यासलय् ज्यासलय् बियातयु का व ध्यबा। अले 2000 ध्यबा दतले चकंछि लुँ दत। न्ह्यागु दसां बियायु का नि। 500 दसां बियाल, 300 दसां बिल, अय् यानाः जम्मा यायां यायां यक्व हे लुँ जोडे याःपिं नं दु का वइले अःपु का। अय्‌जुयाः आः व समय चाहिँ आः मखुत, फरक। दाइनं न्हापा चाहिँ, आः दाइनं सुरु यानादियाबलय् चाहिँ डिजाइन चाहिँ गथे खः ले? न्हापा न्हापा चाहिँ यक्व यक्व किसिमया डिजाइन चले जू टाइम। ए, व टाइमया डिजाइन चाहिँ छौ थ्व नँयु ज्याभः दय्‌कातयु डाइस, थःपिन्सं डाइस दय्‌कातयुपट्टि चाहिँ बुट्टा किक कायेपट्टि जुल, छौ जुल। अले छौ चाहिँ व टाइमय् हानं सलिड, सलिड नं यक्व दु का। सलिड गथे का, आः हिनांगु दय्‌केगु जुल। अले चुरा दय्‌कूसां 1.5 तोलायु, छम्हेसिनं न्यापा खुपा, न्यापा खुपा दय्‌की। 1.5 तोलायु, अनं फुल, 8000 जूबलय् 12000 ध्यबा नं अःपु जुल। अले जूबलय् चाहिँ डिजाइन दक्वय् चाहिँ व डाइ तयाः व सलिड, सलिड पिस जुल। अले कटिङ नं आः थौंकन्हय् ला मेसिन कटिङ जुल। आः उबलय् मेसिन कटिङ मरु। अले ल्हातं ज्यावलं कटिङ याः। ज्यावलं कट यानाः पालिस चाहिँ, पालिस पेपर न्यायेगु दु। अले पालिस पेपरय् चाहिँ व ज्यावः कोट यानाः अले पालिस तयेगु। उबलय् व आःयालय् चाहिँ व फरक। हामी दक्व मिसिन कटिङ। हजुर। न्हापा चाहिँ दय्केबलय् चाहिँ सलिड, सलिड हे दय्केगु जुल। अले व छगू जुल, अले छगू चाहिँ थः हे लुँ न्याना हल, लुँ नाय्कल, नाय्कूनिसें कयाः लास्टय् सिधय्काः ग्राहकत बीगु टाइम तक नं थःम्हं जि थःम्हं हे दय्काः चाहिँ बीगु जुल। तर आः वयाः चाहिँ ए मखुत का। आः छगू छम्हय्सिनं नाय्काः ज्या याःसा, अले मेगु बुताया मेम्हय्सिनं यात, हानं सफा यात मेम्हय्सिनं यात। धाइबलय् आः छगू सामान तयार जुइबलय् आः स्वम्ह प्यम्हय्सिगु ल्हातिइ वनाः तिनि सामान तयार जुयाः पिहां। आः ज्या यायेगु तरिका व नं फरक छ। अय्जुयाः आः न्हापाया पलिस व आःया पलिस नं फरक, डिजाइन यक्व हे फरक। छगू ला आः इन्डियन डिजाइनत नं यक्व वल। अय्जुयाः फरक चाहिँ फरक। अथे आः दाइनं दक्तिन धयादिल नि, मखु ला, डिजाइन नं पाः वल जुया जुल। आः चाहिँ डिभिजन अफ लेबरया हिसाबं व हे छगू आइटम दय्केत नं ग्वःम्हय्सिगु ल्हातय् वनीगु जुल, मखु ला। व ला जुल, मखु ला। आः दाइ थथे ग्वःम्हय्सिगु ल्हातय् वनीबलय् ला रिस्क हाइ जुइ नि, मखु ला, छिकपिन्त? हजुर। उके चाहिँ आः मखु, ज्या तयार यायेगु लागि, न्हापा छगू डिजाइनय् सिखः तयेमाल धाःसा, थःम्हं तयेमाःसां, न्ह्यागु तयेमाःसां, छगू तयेमाःसां जुल, न्ह्यागु हे का हःस्कू तयेमाःसां थःम्हं तयाः छम्हय्सिनं जुल, हानं सिखः दय्केमाः, हानं सिखः थौंकन्हय्, न्हापा चाहिँ झीसं अथे पलिस चाहिँ एसिडय् तय्काः यायेगु जुल। अले आः चाहिँ पलिस धकाः, पलिस मिसिनय् तयाः हे पलिस याइका थौंकन्हय्। सिस्टम हे भचा फरक वल। फरक वल। अले उके माथि नं आः छगू दुःख छु धाःसा, ज्यासः दुपिन्सं थःपिं काय्‌पिन्त ज्या यायेगु मयय्कल। ज्या याःपिं कम जुल। आखः ब्वन विदेशय् ज्या याःपिं कम जुयाच्वन। अले व छगू चाहिँ भचा दुःख हे खँ जुयाच्वन। अय्‌जूगुलिं आः थ्व सुनचाँदी व्यवसाय संघं नं आः ट्रेनिङ सेन्टर खोले यानाच्वंगु दु, आः ज्या सय्‌काच्वंगु यानाच्वंगु दु। उखुन्हु झीत ललितपुर सुनचाँदी व्यवसाय संघं नं सिखः दय्‌केगु ट्रेनिङ बिल। अले आः नं अझ आः छगू हानं तिलहरी बुट्टा कीगु ट्रेनिङ जुइत्यंगु दु। अले विभिन्न आः चाहिँ ज्या ट्रेनिङ यानाच्वंगु दु। आः गुलि तक थुकेत न्ह्यःने वनी धाये मफु। जिं धयागु कथं तःधंगु समस्या धयागु छगू पुस्तान्तरण नं खः। पुस्तान्तरण चाहिँ आः ठ्याक्कै काटे जूगु का। अले व नं जुल, अले छगू छु धाःसा आः न्हापा चाहिँ बौपिन्थाय् नाप नाप च्वनाः ज्या याइ, ग्वाहालि यायां ज्या सइगुपति जुल। अले आः ला आखः ब्वनीगु ला ब्वनीगुलिइ हे तन्ता जुल। आः गुलिं साइन्स ब्वं, गुलिं छु, अब आइटी ब्वं, गुलिं छु ब्वंबलय् अब इत ज्यासलय् प्रति ला छुं हे मतलब हे मवल। अले जूबलय् न्ह्याम्ह पिहां वंपिं हे अप्वः खन का। पिने वंपिं हे अप्वः खन। आः उकेत चाहिँ, हजुर, ज्या याकेगु हिसाबं आः थ्व सनाच्वंगु चाहिँ दु, आः गुलि तक सफल जुइ। आः दाइनं नकतिनि धयादिल नि, मखु ला, नाप नाप जूसा बाःपिं लिसे च्वनाः ज्या सय्‌की, मखु ला, नाप नाप ज्या याइ धकाः ला, आः चाहिँ मस्तय् ला ब्वनेमाःगु नं छगू ला बाध्यता ला दु हे दु थःगुपति, मखु ला। आः ब्वनेगु करियर नं न्ह्याके ला माः माल। अथे आः दाइनं चाहिँ मचाबलय् चाहिँ दकलय् न्हापालाक छु दय्‌कादिया ले, बाः लिसे च्वना च्वना दय्‌कादिया ले? आः दाइनं नकतिनि धयादिल नि, मखु ला, नाप ला बाःपिं लिसे च्वनाः ज्या सय्‌की। जि बाः लिसे च्वना दय्‌कूगु मखु, जि चाहिँ जि बाः लिसे च्वना दय्‌कूगु मखु, जि चाहिँ काकायाथाय्, झी न्हापा सुनचाँदी व्यवसाय संघया, व काठमाडौं अध्यक्ष हेमवज्र काका, अले काकायाथाय् च्वना ज्या यानागु का जि। काकायाथाय् च्वना ज्या याना, अले अन चाहिँ आः थन पुल्चोकय् सायद गुलि नं ज्यासः दु धकाः काकायाथाय् अप्वः दु का, काकायाथाय् च्वना ज्या याना, अन च्वना। अले पहिलां दय्‌कूगु धइगु हे जिं चाहिँ सिखः दय्‌कूगु का। पहिलां व झी आः थ्व डिस्को सिखः धकाः उगु बतारयापट्टि सिखः। अले व सिखः पहिलां दय्‌कूगु जुयाः जितः मखुसा जितः नं ज्याय् च्वने मं दइ मखु जुइ का। अले व सिखः दय्‌कूबलय् ला क्वतासिं मं दुसां मदुसां क्वतासिं च्वनेमाल। अले हानं आः थौंकन्हय् उबलय् हानं मिसिनं तार साके नं मब्यू का। ल्हातिं हे दायेगु। ल्हातिं हे दायाः व ज्यावलय्, व चिरं ज्यावलय् चाहिँ तार साला साला यानाः चाहिँ तार बने यानाः सिखः दय्‌केगु। अले व सिखः उकेत चाहिँ क्वतसि च्वनाः यानाबलय् भचा अले अन बसय् जुयावन। पहिला जिं याना धइगु व सिजःलय् याना। सिजःयात दायाः, सिजः त्याक्कं सिजःयात चाहिँ दायाः उकेत तार बने। अले तार बने याये धुंकाः व हे तारयात सिखः। अले सिखः दय्‌केबलय् भचा, अले भचा थाकुक याना जुल। याःबलय् भचा मन क्वतसि फ्यतुइ फत। फ्यतुइ फत, अले काकां नं यक्व चाहिँ एकदमै श्रद्धा तयाः स्यनाबिल। स्यनाब्यूबलय् अले छौ छौ, छौ छौ पहिला दय्‌कूगु व जुल। अले उके माथि नं जि चाहिँ अन व थःहिति कुसुम बियालाछि काकाथाय् वनाः ज्या याः वनी। अले बसय् वनीबलय् चाहिँ बसय् च्वना वनी। अले बसय् वनीबलय् बसय् गुलि मनूतय् तिसा तिया वइ नि। हजुर। तिसा तियाबलय् जि बसय् चाहिँ सिट मन्त ला जि बसय् च्वनी मखु, सिट दत ला च्वनी। अले तिसा तिया वःपिनि जिं आः तया च्वयेगु का। टप गयो तया वल, सिखः गयो तया वल, अंगू गयो तया वल धया। च्वया काये। अले व च्वया कपी जिगु नोट, अंगू थयोपति अंगू सुपाः दय्‌केत गुलि बने जुइ ले, ए, आम 4 आना बने जू। थयो अपुक धया, मलाई धया बिज्याइ कि, ओके, का, पहिला थुके थुलि औंला, इन्ची कि थुलि औंला चाहिँ तार साल्यो। अले तार तया उकेत गु क्वालिटी नया घर छुटे छौ छौ अले यो त सलि ज्याझ्वः व नेवाः अर्गनाइजेसनया WDB सहित च्वनादीगु दु। थौंया ज्याझ्वःस ललितपुर सुनचाँदी व्यवसायी संघया सल्लाहकार भाजु रूपकुमार शाक्यजुलिसे खँल्हाबल्हा यानाच्वनागु जुल। नापं वय्‌कःलिसे छुं नं न्ह्यसः न्यनादी मास्ति वःसा थ्व फेसबुक लाइभ सहित च्वनादीपिन्सं लाइभ जुयाच्वंगु थासय् न्ह्यसः च्वयादीत इनाप दु। अथे हे जुमय् स्वाना च्वनादीपिन्सं लिपा ल्हाः ल्हुनादियाः न्ह्यसः तयादी फइ। थ्व दथुइ जिं स्वयेबलय् वय्‌कः पाः भाजुयाथाय् चाहिँ नेट प्रब्लम जूगुलिं वय्‌कः जुमं पिहां झायादी धुंकूगु थें च्वं। आः थ्व दथुइ थन आः ब्वति कयाच्वनादीपिं सुं नं थःथःपति छुं थ्व सुनचाँदीया लुँ वःया बारे छुं जानकारी दुसा चाहिँ तयादीत जिं इनाप यानाच्वना। वय्‌कः चाहिँ जुमय् थौंया पाः भाजु जुमं पिहां झायादीगु जुल, वय्‌कःयाथाय् नेट प्रब्लम जूगुलिं। आः थन लोचन ततादी, अथे विद्या ततादी, आः छिकपिनिगु नं छुं थ्वयापति सुनचाँदीया लुँ वःयापति छुं अनुभव दुसा चाहिँ सेयर यानादीत चाहिँ इनाप यानाच्वना। आः लोचन तताजु। आः तता नं छुं थःपति इन्फर्मेसन तयादी ला गय्, आः नकतिनि झी पाः भाजुं धयादिल, वय्‌कलं ज्या यानादीबलय् तोलायापति 4000, 5000 सुरु यानाः धकाः धयादिल। मखु ला, आः ततापिन्सं नं लुँया तोला गुलि गुलि जूबलय् निसें आइडिया दु, छु दु? ओहो, का। निल, जिके ला छुं हे आइडिया मरु। छगू चाहिँ नि जितः भतिचा, झी नेवाःतय् चाहिँ नि घटलगे जुइ जिं स्यू अनुसार, हजुर। लुँया स्वां धकाः धाइ नि। हजुर, हजुर। व लुँया स्वां चाहिँ नि, न्हापा जिपिं मचाबलय्, I think, छु धाइ व यक्व धनी धनीपिन्सं जक तइ नि खला, लुँया स्वां धाइ। हजुर, हजुर। अले व लुँया स्वां चाहिँ नि जिमि निनिपिं, I remember that, जिमि बाज्यां चाहिँ नि याना, थया म्वाःमरु झन्झट धकाः धाल का। बाज्या ला थः सेल्फ मेड अथि मखु ला। अले वय्‌कलं चाहिँ नि जिमि निनिपिं चाहिँ नि निम्हं नापं, that I remember, निम्हं नापं बियाछ्वः। अबलय् ला निगू, छु धाइ, जिमि अजिया चाहिँ नि लुँस्वां छगू दु, which is also, छगू जक दसें ला निम्हय्‌सित ला मन्त। हजुर, हजुर। अले बाज्यां चाहिँ नि छु धाल धाःसा, म्वाःमरु झन्झट, सुइकें बरः बिरः कया, बरः, सुइकें चाहिँ नि न्यये न्यये कया याये मखु थ्व। मरुसा छु जुल ले धकाः चाहिँ नि बाज्यां चाहिँ नि ए धया। अले निनिपिं निम्हय्सियां नं चाहिँ नि, they also didn't like it. थ्व लुँया स्वां चाहिँ खालि स्वयेगु ला, स्वकीगु लागि जक थःगु मखुसा छाय् तयेगु धकाः चाहिँ नि मतः का। अले उ टाइमय् चाहिँ नि, I remember जि ला मचाय् चाहिँ नि, इमिसं चाहिँ नि थ्व लुँया स्वां मतसे भम्चातय्त बियाछ्वत धकाः, आ सोसियल मिडिया दु जूसा ला अबलय् यक्व हे अथें जुइगु खः। अले न्ह्यागुसां मानन्धरतय्त जिमित चाहिँ नि, ओहो, का स्व, अभाइजम्ह अष्टनारायणं चाहिँ म्ह्याय् बियाछ्वःबलय् चाहिँ लुँया स्वां हे मरु धकाः धाःपिं यक्वं दु। तर that made a reform दु नि। व यानाः चाहिँ नि मानन्धर संघय्, यदि मतलब दुसा तयेगु मरुसा चाहिँ नि थ्वत कम्पल्सरी याये मज्यू धकाः चाहिँ नि धया, लुँया स्वां मतसे बियाछ्वःगु लुमंका जि। यदि मतलब अलसांनिसें चाहिँ नि जितः छु जुल, लुँयागु, थयागु चाहिँ नि दु नि, अले बौनं धाइगा, छु धाइ, ख्वाः धयागु चाहिँ नि धिबा मखु, छु धाइ वइत, what is that called in face धयागु चाहिँ नि दु नि, बांलाना जक ख्वाः बांलाइगु मखु, बांमलाःपिं नं दु, गथे गथे धाइगु दु का। तर अले भम्चा काः वःबलय् चाहिँ नि मामततसें लुँया स्वां छुया वःगु। धायेबलय् कम्प्लिटली रिभर्स दु नि अबलय्। अय् जुलिं यानाः चाहिँ नि जितः लुँयागु धयागु थया चाहिँ नि, दु नि property is not that appealing to me. जितः अथे जुलिं चाहिँ लुँयागु जिं भाः भी छुं हे मस्यू, आः ला थाहां वनाच्वन धकाः धाःगु न्यना जिं। वय्कःके चाहिँ नि न्यनेमास्ति वःगु छु धाःसा नि, हजुर। थौंकन्हय् चाहिँ लुँया स्वां धयागु झीथाय् गु नेपालय् चले जुयाच्वंगु, जिं ला मेथाय् ला मखं व। युनिक हे खः नेपालय् लुँया स्वां छुनाः भम्चा बियाछ्वयेगु धकाः धयागु। थौंकन्हय् चाहिँ नि अज्याःगु यक्व दनि ला कि मन्त, सायद चाहिँ नि दुये दुसां छगू लुँया स्वां क्रिएट यायेमाःसा गुलि तोला तिबुनी, गुलि धिबा लगे जुइ धयागु छगू न्यनेमास्ति वः। हजुर। आ, रूप दाइ, आ छि आ जुमय् स्वानादी धुंकल, आ धयादिसँ, लोचन ततां न्यनादीगु न्ह्यसःयात कयाः छि। हजुर। न्हापा ला लुँयागु हे दय्कीगु खः, लुँ स्वां हे। जि ब्याहा यानाबलय् तक नं जिगु छेँ थन श्रीमतीया लुँयागु हे स्वां छगू का, छ्यं छकलं फुक्क हे लुँ जुल। अले आ वय् न्हाचः अन दिदीं धयादी थें तुं, मतलब एकदमै ग्यानापु जुल, मतलब ग्यानापु, रिस्कीपट्टि ज्या जूबलय्, अले लुँ स्वां, अले व इलय् यक्वसिनं तया मतः का, झी छम्ह निम्हसिनं जक तः, अले व नं गय् धाःसा थःके ला दइ मखु, न्यये हइगु जुल का। अले न्यये बीम्हय्सिनं नं ग्यात, काइम्हय्सिनं ग्यात। अले जुया वःबलय् आ लीत चाहिँ एकदमै व तसकं ज्या सःपिन्सं दय्काः कतां कियाः व लुँ स्वां दय्केगु जुया। आ गुलि नं दु, आ थौंकन्हय् लुँ व दये मदय्के धुंकल का। आ जक मखु कि थ्व 35 दँ 40 दँ न्ह्यःनिसें लुँया स्वां दये मदय्के धुंकल। अले आ दक्व हे लीगु, न्यापु सिक्क तःसां लीगु दक्व तया तया वयाच्वंगु दु। अले थ्व गु, सरी। चन्द्रहार, गोल्ड प्लेटेड जुल। प्लेटेड। अले मतलब चाहिँ नि, लीगु दय्काः उकेत चाहिँ प्लेटेड याइगु। सरी, अले मतलब चाहिँ नि जिं न्यनेमास्ति वः आ लुँ स्वां या भम्चा, हजुर। जिं न्यने ला? लुँ स्वां, लुँयागु हे हजुर। दिदी, न्यनादिसँ, न्यनादिसँ। अले मतलब चाहिँ थौंकन्हय् लुँया स्वां हजुर, धयादिसँ। लीगु का, मखु ला, लुँयागु मखु का। अले लीयात लुँयागु तःपिं चाहिँ छम्ह निम्ह दये फुत। हजुर। आ व लीगु दय्कीम्हय्सिया यक्व हे लिमला, ज्या दु का वया थौंकन्हय्। ए, ए। अले मेगु छगू न्यनेमास्ति वः छिके चाहिँ न्यने ज्यूसा का, मेपिं आ थौंकन्हय् चाहिँ लीगु हे। छिके न्यनेमास्ति वः। मखु, झी आपाः धइथें चाहिँ नि इन्डिया वना। इन्डिया वना चाहिँ नि मनूतय्सं माल सामान काःवनीगु ला। ताये दु? दिदी, धयादिसँ, धयादिसँ। दुने लुँया स्वां आपाः ब्याहा जुइबलय्, नेपालय् ब्याहा जुइबलय् चाहिँ नि आपाः मनूत इन्डिया वनाः न्याः वनी नि। अले इन्डिया चाहिँ नि व लुँयागु वा लीयागु चाहिँ नि दं ला कि नेपालय् दं? इन्डिया चाहिँ छगू धातु दु, मखु ला, व ली धयाः ली नं मखु, लुँ धयाः लुँ नं मखु, छुं नं मखु का व। लुँयागु ला भाग हे मरु। अले उकेत चाहिँ पुरा लिक्विड याइगु, लिक्विड याइगु, अले छक्वलं दय्‌कीगु का, व सिमा कचा गय् खः सिमा थें तुं हे दु, अले उकी चाहिँ व लिक्विड चाहिँ च्वय् लुइ धुंलाउ, अले गुलि नं उके सिमा कचा कचा वनाच्वंगु डिजाइन दु नि। अले सिखःया पिस माल ला, अंगूया पिस माल ला, फुक्कय् कचा कचा चाहिँ व लिक्विड चाहिँ जाः वनी छु। अले जिमिसं अन कलकत्ता वनाबलय्, कलकत्ता व कारखानाय् वनागु। कारखानाय् वनाबलय् अन चाहिँ अप्वः बंगलादेशपिन्सं काः वयाच्वंगु नकली तिसा, नकली तिसा काः वयाच्वंगु। अले अन चाहिँ जिपिं वनाबलय् अन चाहिँ 120 किलो, न्हिं चाहिँ 120 किलो पिहां वइगु। बापरे। न्हिं 120 किलो, अले व नं इमि ला तये जक मलाः। व अले जिमिसं का, झी ला थन बोर्डरं हे ग्याः मखुला, अले छगू निगू जिमिसं यंके, जिमित बोर्डर तक तयाबिया गन, थन काः वःपिन्त हे जिमिसं पिहां बी मफु, अय्‌सा जिमिसं तः वयेगु चाहिँ मखु रे। त एकदम नेकलेस त फुक्क डिजाइन डिजाइन यक्व दु का। अले इमिसं धाःगु, इमि चाहिँ न्हिं 120 किलो पिहां वः रे। अले हानं अन ज्या यानाच्वंपिं कारखानाय् चाहिँ नेपालीत जक ज्या यानाच्वंपिं। दक्व नेपालीत चाहिँ थन वया, छिपिं छाय् थन वया ज्या याःगु? अले ध्यबा दु, अले उखे वया, अले थन चाहिँ, अले गुलिंसे थन पेट्रोल पम्प खोले यानातयागु दु, गुलिंसे चाहिँ आ जग्गा जोडे यायेत न्याः वयागु धाल। क्वथा नं यक्व नं मजू। अले चिकु क्वथाय् नं अझ तः तः च्वना, तः तः च्वना, अन च्वना अझ थाकुक पुरा एसिड झिल पलखय् च्वने थाकुक। इपिं चाहिँ अन च्वना ज्या यानाच्वन। अले लिपा ला छम्ह नाप न्यनाबलय् ला थन जि थन पुल्चोकय् जुल। अब ला थुकी भनिमण्डल साइडय् च्वंम्ह खनी। अले छेँ गन धयाः न्यनाबलय् भनि, छम्ह चाहिँ बालाजु, छम्ह थन दक्वय्‌क थन थुकी थुकी च्वंपिं तुं। अले अन वया कमाय् यायेगु लागि वनाच्वंगु छं। व दक्वय् नकली तिसा तयार। अले उकी ला अझ हानं गुलिं गुलिं ला व थी दु नि, झी व ज्वेलरी थी सेटय् व हानं थी च्यापा याये म्वाःक व दुने सेट जुयाः पिहां वइगु, अय् नं दाइ तया, तर व गु मेटल चाहिँ च्वय् लुइ धुन ला, जुबलय् ला इमि यक्व हे चले जुइ। चले जूसां नं आः थुंकन्हय् झीसं, जिगु संस्कार नि, चाय्‌कं मसा ती माः धकाः नकली तिसा तिल। तिबलय् व झीत शरीरय् स्किनय् ला छुं न छुं असर यात। ब्लडय् वये वन। जुबलय् विभिन्न उकिपाखें रोग वयाच्वं पक्का जुइ फु। अले नेपालय् चाहिँ ज्या मयाइपिं अन ला केमिकल का, वय्‌कः झाल। गन वय्‌कःयाथाय् चाहिँ नेटय् प्रब्लम थें च्वं, पिहां झायादिल, गन जुबे दुहां झायादिल। हजुर, रूप दाइ, धयादिसँ, न्हाचः छिथाय् नेटय् प्रब्लम जुल। हजुर। थुकी छिं न्हाचः धयादिल नि, नकली तिसापाखें चाहिँ अले शरीरय् पक्का नं छुं बेफाइदा चाहिँ हजुर। नकली तिसा आः थन यक्व सिबें पिहां दु होला। आः झीसं थन मंगलबजारय् स्वल धाःसा, तंगलय् स्वल धाःसा नकली तिसा थुलि हुल दु मनूत। मला अले छथाय् ज्वेलरी नि खं। तर जिमिसं अन दय्‌का वइ, दय्‌कू थाय् स्वयु अनुसारय् गु व केमिकल दु, उके चाहिँ केमिकल शरीरय् का असर याइ। अले अय्‌जूगुलिं उ तिसां यानाः थःत रोग वः धकाः सी मखु, तर रोग झीत शरीरय् मवनी मज्यू धाइ नि। मला कलर हाकु व थें तुं व एसिड झीत मजिल। जिपिं ला व अन ज्या याःथाय् पलखय् च्वने मफु का, व रुम। अझ यानाः तयार जुया वयाच्वंगु सामान जुल व। अले अय्‌जुयाः फतले फतले जिगु बिचारय् चाहिँ नकली तिसा मतिउसा ठीक जू धइथें च्वं। हजुर। आः सुरुवातय् झीगु खँ धइगु न्हाचः लोचन तताः धयादीगु कथं लुँस्वांपाखें सुरु जुल। आः लुँस्वां चाहिँ आः चाहिँ लुँया चाहिँ मदय्‌कल, मखु ला। न्हाचः धयादियाच्वनादीगु पति खँ चाहिँ लुँस्वां नं सुरु जूगु खः, मखु ला। अथे आः चाहिँ सुयां नं न्ह्यसः दुसा ल्हाः ल्ह्वनादीत जिं इनाप यानाच्वना। जुमय् स्वानाच्वनादीपिं सुयां नं न्ह्यसः दुसा न्ह्यसः न्यनादीत इनाप यानाच्वना। अले थन आः रूप दाइ ताये दु? हजुर। ताये दु। सुनां छु धाइ दु? हजुर, न्ह्यसः न्यनादीगु निंतिं द्वारिका राजकोइला दाइनं ल्हाः ध्वनादीगु जुल। जिं ताये दु। ताये दु दाइ, द्वारिका दाइत न्ह्यसः तयादीत इनाप यानाच्वना। ज्वजलपा, रूप कुमारजीत ज्वजलपा ला। हजुर। जिगु चाहिँ नि न्ह्यसः थ्व हे। छि व राजमतियागु चाहिँ नि बिजकनी गथे गयागु खः स्यू छिं? राजमति। जितः नं व बिजकनी ठ्याक्क व मसिल। व बिजकनी हो। अले सत्यमोहन बानाप छकः थ्व हे खँ न्यनागु का। राजमति त्यूगु चाहिँ व सत्यमोहन बानाप धकाः झुम्का टाइपपति इयरिङ जुइमाः का धकाः धाःगु। जिं नं व चाहिँ मसिल। जितः नं व इन्ट्रेस्ट व चासो जुयाः हे बिजकनी धाःगु गज्याःगु जुइ धयाः चाहिँ न्यनागु खः। अय्‌जुयाः जिं नं मसिल। आः तक सीके मफुत का जिं नं चाहिँ। हजुर। सुभाय्, हजुर। हस्, हस्। अथे आः मेपिं सुं नं न्ह्यसः दुसा चाहिँ ल्हाः ल्ह्वनादीत इनाप यानाच्वना। आः थ्व दथुइ आः रूप दाइ छिं न्हाचः आः धयादिल नि, नक्कली तिसायुपति, गय् यानाः दय्केगुपति मेकिङ्स ला छिं कनादिल, भला। आः थ्व दथुइ छिं चाहिँ आः थुकी चाहिँ स्वास्थ्यय् ला असर लाकी जुइ उकिं चाहिँ मत्यूसा हे बांलाः धकाः धयादिल। भला अथे चाहिँ आः थ्व लुँयु तिसायुपति सन्दर्भय् चाहिँ नि आः गय् गय् किसिमयु ट्रेन्ड वइच्वंगु दु, व छकः नं छुं कनादी ला, गय् आः छिं आः डिजाइनयुपति थौंकन्हय् आः इन्डियन स्टाइल नं वइच्वन धकाः धयादिल, न्हापा चाहिँ अथे मखु आः छिकपिन्सं ल्हातं हे दय्केगु धकाः नं धयादिल धाःसा छिं खंक खंक चाहिँ गुलि तक चेन्जेस त वयेधुंकूगु दु थ्व ज्या? ताये दु दाइ? आः थौंकन्हय् यक्व हे ततःधंगु। हजुर, हजुर, ताये दु। हजुर। नकतिनि हानं छकः दोहोरे याना बिज्याये ला। थ्व ज्या चाहिँ गुलि तक चेन्जेस वइच्वंगु छिं खंकादी थ्व ज्या? चेन्ज ला यक्व हे चेन्ज वयाच्वंगु दु ला। अले थौंकन्हय् आः फेन्सी नं, फिनिसिङ चाहिँ यक्व हे बांलाना वयाच्वंगु का। फिनिसिङ चाहिँ न्हापा न्हापाया स्वयेबलय् यक्व हे फिनिसिङ वयाच्वंगु, तर आः कला चाहिँ भचा तनावनाच्वंगु खने। कला गु न्हापा चाहिँ आः चुराय् गुलि बांलाक बुट्टा कियु जुल, मला झीसं आः गुलि बुट्टा कियातइ एकदमै न्हापाया कियु थ्व थ्व चाहिँ आः थौंकन्हय् कला। कमाइ न्ह्यागु याःसां कमाइ मगात खला। धाइबलय् ज्याइत चाहिँ उलि क्वातुगु बुट्टा स्वयेबलय् आः चाहिँ उलि बुट्टा बांलाः मजू। बांलाः मजू, अले बांलाः मजूसां आः छु धाःसा आः विदेशी डिजाइन त वल। आः दक्व विदेशीपति डिजाइन स्वल, अले वहे अनुसार चाहिँ धमाधम दय्का हयाच्वंगु दु। दय्का हयाच्वंगु दु। आः तिसा तीपिन्सं चाहिँ नं थःगु कथं तिया तियाच्वंगु खः। नक्कलीलय् अप्वः मन तयाच्वंगु थें च्वं का आपसमा। अले मदय्क मगाः धइगु नं मखुत, धाइसें तुं उके चाहिँ उलि मदय्क अले यक्व अले थ्व लुकमि पसलय् छगू तःधंगु प्रब्लम दय् थौंकन्हय् तुनि। आः मला झीपिं आः कडय् मला च्वय् कडय् आः 10 लाख नेपालमा ज्या याइ। मला कारोबार यायेमाः धइगु कारोबार याये हाकनं वय्कःयाथाय् नेटवर्क प्रब्लम जू थें जुइ ताकाच्वना। ज्याझ्वः व नेवाःगु नाइजेसन यो WTV स्वयाच्वनादीगु दु। थौंया ज्याझ्वःस ललितपुर सुनचाँदी व्यवसायी संघया सल्लाहकार भाजु रूपकुमार शाक्यजुलिसे खँल्हाबल्हा यानाच्वनागु जुल। हाकनं दाइ धयादिसँ, आः ठीक जुल हानं छिथाय् नेट। धयादिसँ। अय्‌जूगुलिं लुँयुलिं चाहिँ, लुँयुलिं चाहिँ भचा पसः तइपिन्त हे, पसः तइपिं नं प्रब्लम हे जुयाच्वंगु जुल। अले ज्या सय्‌कीपिनि नं सय्‌के मफु जुल। अय्‌जुयाः आः थुके थथे हे वनी धाये मफु का। अले छगू व जुल, अले सालुक दय्‌काः तःलय् झौ तयाः, झौलय् अन वयाः द्यःने लिपाता तयाः, लिपाता तयाः कम कम तःगुलं आः न्हापा जूसा थ्व 9 गेरी छगू दय्‌केत 1.5 तोला, 2 तोला माः, आः 8 तोला, 8 तोला बने जुइ। आः तिलहरी नं अथे, तिलहरी नं आः 4 आना, 4 आना अथे, व आः पिलय् यानाः दय्‌केगु जुल। अय्‌जुयाः चाहिँ उलि दुर्याबलय् चाहिँ न्हापा थें क्वातुक ख्वातुक चाहिँ मदय्‌कू। आः न्हापा झी नेवाःतय्‌सं तिलहरी नं मत्यू, 9 गेरी मत्यू, जन्तर मत, क्लिप मत, छुं नं मत। आः थौंकन्हय् चाहिँ झी नेवाःपिन्सं नं चाहिँ तिलहरी नं तल, 9 गेरी यक्व चले जू, आः नं थन्थाय् जन्तर चले जू। आः तिलहरी 9 गेरी चाहिँ चले जू। थ्व धइगु कथं दकलय् चाहिँ आः त कम मात्राया पति लुँ नं थौंकन्हय् चाहिँ ततःधंगु पति चाहिँ तिसा दय्‌केगु चाहिँ चलन वल। न्हापा चाहिँ अथे। कम लुँ तःधं खने दय्‌केगु। उके अय् जुयाच्वन। आः असर्फि चक्का हे न्हापा आः ख्वातुक वयाच्वनी जुल, आः थौंकन्हय् चिचिधंगु सालुक दय्‌काः, अले उके भचा डिजाइन तय्‌के खत नं, अथे बातुलाया अंगू हे ततःपाः यानाः दय्‌केत गाः का। बातुला जुल, अले चकंछि दय्‌केगु, यक्व हे हल्का हल्का दय्‌केगु जुया। जनमानसय् खने दुगु चाहिँ हल्का दय्‌केगु। गिफ्ट बीगु नं, लुँ व गिफ्ट बीगु नं यक्व हे बढे जुयाच्वंगु दु का। आः थौंकन्हय् पसलय् न्याः वइपिन्सं अप्वः गिफ्ट बीत थः आः भ्वय् वनेत जुल, अले थः थितिपिनि व बर्थडे धकाः धाइ। अले मेगु बीगु स्वयाः थ्व लुँ व बीगु ज्यू धाल। अले व नं सट्टापट्टा थें जुइ नि। थःम्हं उइत बियातल, अले वं नं थःत बीबलय्, अले व अनुसार खः ला, यक्व गिफ्ट चले जुयाच्वन। छितः थन न्ह्यसः अले सुं नं आः झी म्ह्याय्‌मस्त नाताकुतापिं बियाछ्वये माःसां। हजुर। धाःसा आः चाहिँ गिफ्ट बीगु ततापिन्सं, केहेँपिन्सं दय्‌काः उकथं गिफ्ट हिसाबं। छितः थन लोचन मानन्धर ततां हाकनं ल्हाः ल्ह्वनादीगु दु, न्ह्यसः न्यनादीगु निंतिं। लोचन तता न्ह्यसः तयादिसँ हाकनं। छु, व लुँया बारे चाहिँ नि बांलाक मस्यूलिं, झीथाय् नेपालय् चाहिँ नि शंखधर ध्वाखां नं मखु ला, लखुतिर्थय् लुँ वयाः चाहिँ नि नेपाल संवत् बने जुल। आः थौंकन्हय् अबलय् ला ज्योतिषीं यानाः चाहिँ लुँ चाहिँ नि झीथाय् नेपालय् दु धकाः सी दत। आः थौंकन्हय् चाहिँ नि छिकपिन्सं लुँ न्यायेगु इन्डिया वनाः न्यानाः हयादीगु ला कि, झीथाय् लुँया खानी चाहिँ नि दु मदु स्वयेगु चाहिँ नि सुनानं एटेम्प्ट याःगु दु ला कि मदु धकाः न्यने मास्ति वःगु। I mean, it's a far-fetched, but still. लुँ खानी दु धाःसा न्याना, दु धाःसा लुँ खानी लुँ पिकाः, लुँ खानी लुँ पिकाः चाहिँ मस्यूनि का। लुँ खानी दु धकाः चाहिँ धाल। तर पिकाः मरु, हानं खानी उत्खनन याके नं मब्यू जुल थन। अले आः गुलि नं लुँ वयाच्वं दक्व पिने वयाच्वं खः। अले पिने वयाच्वंसां हानं न्हापा थें झी ठ्याक्क थः खुसिं लुँ न्याः वने मरु। आः लुँ चाहिँ झीसं बैंकय् किउलय् च्वनाः कम्पनी खोले यानाः व कम्पनीके चाहिँ झीसं न्यायेमाः। व नं किउलय् च्वनेमाः। किउलय् च्वनाः यक्व मरु का। एकदमै लुँ ला यक्व हे अभाव। लुँया चाहिँ आः एकदमै कम जक लुँ चले यानाच्वंगु दु। अले हानं व छगू जुल, अले छगू लुँ चाहिँ हानं लुँ पसलापिन्त दु नि। हजुर। लुँ पसलापिन्सं लुँ धिका मी नं मरु का। न्हापासा मखनय् वनाः लुँ न्याः वने दु नि झी हला। मखनय् दु, गाबलय् दु, थाय् थाय् वनाः आः चाहिँ गनं नं लुँ न्याः मरु का। लुँ न्याः हे मरु का। सरकारं नियम हे दय्कू। अले लुँ धात्थें खः मखु धकाः चाहिँ जाँच याइपिं छु ले? माल धकाः लुँ न्याः मरु। आः तये नं मरु, झीके लुँ, झीके छेँ अथें छापा लुँ छेँ तये नं मरु, अले विभिन्न कारण किसिमं छगू वयेत नं, अले वय्कः इन्टरनेट नेट प्रब्लम, वय्कःया नेट चाहिँ तसकं कमजोर जुयाच्वंगु खनी उकिं। हाकनं पिहां झायादी, हाकनं चाहिँ दुहां वये वनेगु जुयाच्वनादिल। आः वय्कलं धयादीगु कथं कचिउ लुँ चाहिँ न्याये मरु, न्याये मछिं, तये नं मछिं धकाः धयादीगु जुल। आः रूप दाइ धयादिसँ, आः हानं छिथाय् नेट ठीक जू थें। ठिकै छ। लुँ, कचि लुँ चाहिँ न्याये मरु धकाः सरकारं बन्द याःगु जुल। अले जिमिसं नं गय् धाःसा लुँ बीमाल धाःसा आखन आः छितः लुँ बीमाल धाःसा बी मरु का। बरु मुलु दय्काः बी ज्यू का। मुलु तार छगू, तार दय्काः बी जिल, अले अन पाता छगू दायाः पाता चक्की दय्काः बी जिल। छुं न छुं उकित गले यानाः ज्या यानाः चाहिँ बीमाः। व लुँ गथे काल अथे छापा चाहिँ बी मरु। न्हापा ला जिमित व खतिवडा अन गभर्नर जुयाच्वंगु टाइमय् वं ला उलि 1 लाख लुँ जक म्यू सिल धाःसा नं मला जिमिसं चाहिँ कारबाही याये धकाः। झी तेजन दाइपिं जिपिं छकः अन वनाबलय् राष्ट्र बैंकय् वनाबलय् धयाहःगु का। आः व नियम आः तक नं अथे खः। आः तक नं लुँ चाहिँ ढिक्का चाहिँ न्याये मरु। न्हापा थें लुँ अले छेँ हानं आः लुँ अथें जगेर्ना तयातये नं न्याये नं मजिल, तयातये नं मरु का, तयातये नं मजिल। आः गनं नं आः लुँ ढिक्का खुया यंकल थथे जुल, छेँ थथे जुल, थथे जुल धकाः याइबलय् व गनं वःगु, गय् वःगु, व स्रोत इमिसं व खोजे याइ का हानं। गन कयाः यात, गय् जू धइपति खोजे। तिसाया रूपय् जिल, ढिक्काया रूपय् मजिल, कचिउ लुँ चाहिँ नेपालय् हजुर। आः व लुँ सीपिनि या लुँ कायेत। अथे दु नि, रूपमानजी, छिके न्यनेमास्ति छु धाःसा झीथाय् लुँ खः मखु, रियल वा अनरियल धकाः टेस्ट याइपिं मनूत दु ला? आः व लुँ टेस्ट यायेबलय् छगू केमिकल तयाः टेस्ट याःपति छगू दु। अले झी कसि न्हापा आः कसि ल्वहं दु नि, झी शालिग्राम ल्वहं, हाकु ल्वहं। अले उकी च्वलाः व कलर आधारं यक्व तरिका दु का सीकेपति। अले अय्‌जुयाः व टाइम टाइमय् चाहिँ सुनचाँदी व्यवसायी संघ नं अन नेगोसिएटर तालिम केन्द्र धइगु दु। अले अन चाहिँ थ्व लुँ जाँचय् याः ट्रेनिङ चाहिँ टाइम टाइमय् जुयाच्वंगु दु का, आः नं जुयाच्वंगु दु। टाइम टाइमय् चाहिँ आः सुयां नं सय्‌के माल धाःसा सय्‌केत अन झीपिं आः थुकथं बैंकय् नं, बैंकपिं स्टाफत नं वयाच्वनी यक्व दु। आः थुकथं टाइम टाइमय् ट्रेनिङ जुयाच्वंगु दु। अले छगू छखें जक मखु कि तःगु प्रकारं स्वयेगु दु का। अले उकी छाय् मिखां स्वयेगु आधारं जुल, अले केमिकल तयाः सीकेगु जुल, अले वेटया आधार जुल, तःगु मछि दु। उकी अय्‌जुयाः व सय्‌केगु सुयां इच्छा दुसा चाहिँ झीसं ट्रेनिङ टाइम टाइमय् बियाच्वंगु दु, ट्रेनिङ कायेच्वंगु दु। वयाच्वंगु नं दु, यङ यङपिं यक्व ट्रेनिङ काः वयाच्वंगु दु। हजुर। यक्व सुभाय् छित। ओके। हस्, सुभाय्। लसकुस। आः रूप दाइ, नकतिनि छिं धयादीगु कथं चाहिँ लुँया पति मला प्युरिटी चेक यायेत नं छिकपिन्सं चाहिँ तालिम बियाच्वनादीगु दु, सुनचाँदी व्यवसायी संघपाखें मला व जुयाच्वंगु दु। गथे आः थ्व डिजाइन डिजाइन तिसा दय्‌केगु निंतिं नं तालिम जुयाच्वंगु दु धकाः धयादिल। अथे चाहिँ पुस्तान्तरणया निंतिं या न्हूगु पुस्तायात तयार यायेगु निंतिं नं ज्या जुयाच्वंगु दु धकाः धयादिल ला। अथे आः छिं न्हाचः तःधंगु समस्या धइगु छिं न्हाचः धयादीगु कथं कचिउ लुँ तये मरु छगू ला तःधंगु समस्या जुया जुल। अथे लुँया पति अभाव ला दु हे दु। दय्‌केत चाहिँ गाक्क चाहिँ मरु। मरु। दय्‌के आः थन गुलि झीत युज जुयाच्वनी, उलि लुँ कायेत हे थाकु का। आः सकसियां पसलय् त गुलि माःगु खः, उलि हे मरु। दक्वसित एकदम सीमित जक लुँ पित बियाच्वंगु दु। अले अय्‌जूगुलिं आः व चाहिँ महासंघं कुतः नं यानाच्वंगु दु। अन थासय् वनाः चाहिँ मला इमिसं चाहिँ पहल नं यानाच्वंगु दु, तर आः मब्यूनि का व गय् जुया। आः व छगू अथे का, अय् जुयाच्वंगु का, छगू चाहिँ आः सरकारत नं छु जुल धाःसा पिने लुँ नेपाल दुहां वल, आः झी आर्थिक ला एकदम कमजोर थन। अले थन चाहिँ आः लुँ पिने दुहां वःगु लुँया चाहिँ थन विदेशय् चाहिँ व हे हिसाबं विदेशय् पिहां वंपति झीसं क्यने फत धाःसा, तिसा जुयाः पिहां वं दत धाःसा सरकारत फाइदा जुइ जुल, छगू बांलाःपति जुल। आः पिने झीगु, मला, पिने दुहां जक वयाच्वन, व लुँ गन वन धायेबलय् ला झीपिं, झीगु चाहिँ आर्थिक कथं झी तिसा उलिमछि तिसा दय्काः सुंक छेँय् तिसायात स्वथना तयेबलय् व ला झन हे झी अन थाय् तक थ्यंगु मखु नि धइपति चाहिँ इमिगु छगू, छगू प्रश्न। अले उकिं नं गय् धाःसा आः द्यःयात लुँ सी, मला, द्यःयात मूर्ति चाहिँ आः लुँ सिया यंकी, पित यंकी, आः गुलिसिनं चाहिँ आः व लुँया हे चाहिँ आः द्यः पित यंकी, तर आः इमिसं आः कर पुलीबलय् आः सरकारत चाहिँ उल्लेख याइबलय् गय् यानाः यंकू खः चाहिँ मसिल। मला, तर लुँ ला, लुँ चाहिँ पिने यक्व दुहां वयाच्वंगु खनेदत। तर थन थन तुं जुल, पिहां वंगु मन्त। आः इमिसं धाःगु छु धाःसा झीसं पिने लुँ दुका थें दु, उकिया तिसा तयार यानाः चाहिँ झीसं पित छ्वये माल। झीसं पित छ्वये फःसा चाहिँ एक्सपोर्ट याये फःसा व बांलाःगु खत, एक्सपोर्ट चाहिँ छुं नं मजुल धइपति छगू प्रश्न दु। खला हानं थ्व लुँ ला झी नेपालय् तिसा ती जक जुल, मला, आः पिने ला तिसा जक मखु, आः मोबाइलय् नं लुँ युज जुयाच्वनी, कम्प्युटरय् लुँ युज जुयाच्वनी, मेसिन मेसिनय् लुँ युज जुयाच्वनी, यक्व लुँ नं यक्व युज जुयाच्वनी। अले अय्‌जुयाः नं थ्व आः थुपिं दक्व मोबाइल थुपिं दक्व थिके नं हे जुल सायद। जिं थ्व गय् धाःसा छथाय् चाहिँ अन चापागाउँलय् वना, उबलय् वनाबलय् चाहिँ व मोनिटर चाहिँ यक्व अन तःधंगु तन्ने तयातःगु। ए, छिमिसं अन मोनिटर उलिमछि तयातःगु छाय्, कवाडी उठे याना हयातःगु ले? अले तालं नं ग्वयाः मत धइबलय्, उके इमिगु माःगु सामान लिकया तये धुंकल धाःगु, अले छु धकाः न्यनाबलय् उके लुँ लिकया। मोनिटरय् लुँ दु जुल, इमिसं न्यंकल। लिकया तयेगु, व लिकया धुंकाः अले इमिसं नं हानं मेपिन्त बियाछ्वइ। अय्‌जुयाः उके लुँ दु धकाः स्यू। हजुर, छिं न्हाचः धयादीगु कथं तःधंगु समस्या दइ चाहिँ लुँ चाहिँ यक्व दुहां वइच्वन, तर व हिसाबं चाहिँ तिसा जुयाः चाहिँ पिने छ्वये मफुगुलिं नं चाहिँ समस्या चाहिँ अन थाय् नं क्यनाच्वंगु अवस्था। व झीत चाहिँ, मतलब नेपाःया लागि नं बांलाः, झीगु आर्थिक बांलाः धइपति न्हापा जिपिं अन वनाबलय् धयाहःगु कथं व हे खनाबलय् दुथ्याःगु धायेमाल। अथे लुँया ज्या चाहिँ आः दाइ यक्व यानाः रिस्क नं दु नि ला। आः छिकपिन्त या स्वास्थ्य रिस्क ला दु हे जुल, रिस्क। आः स्वास्थ्यलय् नं, आः लुँया ज्या यायेबलय् स्वास्थ्यलय् वया छगू, सिलेबलय् एसिड हे युज यायेमाल। अले व एसिड हे नं झीत मज्यू। अले व लुँ सीपिनि व द्यःया लुँ प्लेटिङ याइपिं नं, इमिसं व पारो मर्करी युज याइ। अले मर्करी ला इमिगु थ्व वा दक्व हे हायावनी जुल। अले अय्‌जुयाः अले व द्यःया लुँ सीपिनि न्हापा म्हुतुइ अय्‌लाः तयाः व उकेत असर मजुइक अय्‌लाखं पंकाः पनाः दुनि ब्लक यानाः म्हुतुइ अय्‌लाः तयाः ज्या याइ। अले अय्‌जुयाः अले लुँया उत द्यःया लुँ सीपिनि नं यक्व यक्व तक ज्या मयाः लिपा जूलिसे ज्या त्वःताः। अले जि गुम्हं ला व लुँ सीगु ज्या याइपिनि ल्हाः खाःपिं नं खन। ल्हाः आफै हे ल्हाः खान। अबलय् छु असर याः ला पक्का। तर अय्‌सां नं आः थौंकन्हय् ज्या यायेगु टेक्निक चाहिँ यक्व बांलाये धुंकल न्हापाया व आःलय्। न्हापा गुलि क्वःसं ज्या याःगु, आः व मयाये धुंकल, थ्व ज्या छंक च्वनी झीत, मेसिनत दत, विभिन्न का, यक्व हे आः लुँ चायावंनिसें कयाः फुक्क, न्हापा व आःलय् यक्व पाये धुंकल। आः बेला याःगु मेसिन हे दक्व आः थ्व न्हाचः धइ नि, टिलरय् कम वेट दय्‌के फु धइगु हे मेसिन दयाः। मेसिन मरु खःसा ला व उलि पाता दाये फइ। आः न्हापा न्हापा व झी गामय् गामय् लुड्का धइगु तयातइ नि, समिनी तामाङतय् ततःझाः। हला, आः व ला ग्वःबः ग्वःबः तयाः यक्व हे दाजुक दायाः सालुके माः। तसकं सालुके दय्‌के माः। अले सालुके माःगु लागि अले उके हानं लुँ मिसे यानाः अले भचा कम स्लो दय्‌के। कम स्लो दय्‌काः साय्‌के। आः थौंकन्हय् चाहिँ मेसिन दुलिं नं, आः व डिजाइन ला थौंकन्हय् दय्‌के म्वाःल, चले मजुल। तर अय्‌सां नं आः थौंकन्हय् गुलि नं आः दय्‌केत दक्व मेसिनं यानाः अःपु याःच्वन। हजुर। आः थ्व ला जुल दाइया पति व्यवसाय खः। आः दाइया पति सोख धइगु म्ये नं हालादी। आः व चाहिँ गु टाइमय् हालादी, गय् यानाः यंदी? जि न्हापा जि 2028 सालय् महेन्द्र डेथ जूगु टाइमय् का। व टाइमय् खिं थाय् बाजा सय्कू होला। अले जिगु बाज्या नाप नाप च्वना सय्का, अले सल थाना थाना का, थाना थाना, अले अन थाय् भचा एकदमै, अले 32 सालय् वया चाहिँ तबला सय्केगु धकाः तबला थाय् सय्कू का जि। अले तबला लाःबलय् जिगु बाज्यां का, आः छं खिं त्वःती जुल का, छं खिं थाइगु त। आः छं का ल्यूने लिथु च्वं वये धुंकल। मला, आः थ्व न्हापायागु पट्टि न्ह्यथु जुल। आः लिथु च्वं वःबलय् न्हापायागु ला छं प्र्याक्टिस याइ मखुत धकाः बाज्यां गय् धाःगु खः, अथे जुयाः लिपा खिं मथासे तबला पट्टि त थाय्। अले तबला थाना च्वंच्वं लिपा जुयाः अले रत्न बेहोशी थन पुल्चोकय् च्वंगु। अले च्वंबलय् जितः चाहिँ अले उइथाय् दक्व संगीतकारपिं, गायकपिं, आः राजबैदाइपिं जुल, दक्व वयाच्वनी, सुथं सुथंनिसें वयाच्वनी, अले जि नं वन, अले जुजुं लिपा अले म्ये हालेगुलिइ भचा मन लावन का। अले म्ये लावन, अले अन हानं 2036 साल हो, 36 सालय् गु थ्व न्हापा जीवन दबू धइगु बन्द जुल नि। हजुर। जीवन दबू बन्द जुयाः नेवाःम्ये न्यने मखनाच्वंगु टाइमय् लिपा अले फुलबारी कार्यक्रम धकाः पिकाः। अले जितः रत्न बेहोशी का, रत्न दाइ, जि नं छकः रेडियो नेपाल वने मास्ति वः, रेडियो नेपाल गय् मस्यू स्वः वने धया। अले उइथाय् म्ये प्र्याक्टिस याःपिं नाप प्र्याक्टिस यानाच्वनागु जुल। अले जिपिं का नु सा नु धया पुना स्वः वनाबलय् रत्न दाइनं चाहिँ व हार्मोनियम थानाच्वन। अले जि म्ये हाला। अले दुने चाहिँ अन स्टुडियोलय् च्वनाः तुं थानाच्वन। तारादेवीपिं नं दक्व दु, तारादेवी चाहिँ मादल थानाबिल। अले शिवशंकर दाइपिं नं दक्व दु। अले इपिं, अले अन दुने व रेकर्डिङ याःम्हय्सिया चाहिँ जिपिं रेकर्ड याः वः धया, रेकर्ड याः वः धया, वं दुने रेकर्ड यानाच्वन। अले रेकर्ड यानातल। रेकर्ड यानातःबलय् लिपा जिल धकाः वं हानं माइकं धयाहल, ट्र्याक जिल धकाः धयाहल। ए, रेकर्ड याः वः धया मस्यू। अले जिल, अले का रत्न रेकर्ड याः मस्यू छ, अय्सा आः छकः हानं हाले धइबलय् म्वाःल, आः छं, आः हाल ला छं मेथाय् झीथाय् स्यंकी का। आः न्हाचः छु जुल जुल। आः व चाहिँ रेडियो न्यनेगु। अले ठ्याक्कै व रेडियोलय् वःबलय् आः सुयां नेवाः म्ये न्यने मखनाच्वं। अले न्यने मखनाच्वं टाइमय् यक्वसिनं भरे यानातल। भरे यानातःबलय् जिगु पाजुपिन्थाय् वना, पाजुं नं भरे, जिं हाःगु धयाः भरे याःगु मखु कि नेवाः म्ये वल धयाः पाजुं नं भरे यानातल, मेपिन्सं नं भरे यानातल। अले अथे हे अले मैत्री भन्ते नं चाहिँ अन श्रीलंका, व अथे छु छि नेवाः भाय्‌या कार्यक्रम चले शनिबार 12:15 बजे वइगु। अले थन च्वंपति रञ्जन हल समेत नं भरे यानाः व क्यासेट दय्कातःगु, व क्यासेट यंकाः श्रीलंका हाय्का हल। अले हाय्का हःबलय् जि ला ओहो, ए, जि म्ये हालेत ला फिट जू खनी का, जि तबला जक थाय् धयाच्वन। अले अन भचा जिगु सोख चाहिँ अले का धया अले हालिउ जुयावं, अले भजनय् उखे थुखे। अले छथाय् निथाय् गुलि तक ला हालिउ मखु धकाः, थाय् जक थाय् हालिउ मखु धकाः महाला, महाला, अले लिपा जूबलय्, अले का ठीक हे जुल, वन वन यय्कल, का ठीक हे जुल धकाः, अले जुया। भचा अले आः थुंकन्हय् चाहिँ भतिचा उखे थुखे ज्ञान मालाः भजन हालिउ जुयाच्वं। अले अमर दाइपिं मित्रता जुल, अले अमर दाइपाखें नं सय्का कया। अले लिपा अले उखुन्हु किशोर धुसलं च्वःगु म्ये छपु नं झी रमणा दिदी, अमर दाइनं लय् तया, झी रमणा दिदी धाःगु पति। हजुर। अले उके भिजुअल याये माल धया, अले उखुन्हु भिजुअल याना युट्युबय् नं तःगु दु। अले जूबलय् अले सकसिनं स्वल, अय् जुया सोख नं खत, छौ अले हालिउ। नाप नाप व्यवसाय लिसेलिसे छिं चाहिँ थःगु पति रहर, म्ये हालिउ पति सोख नं क्रमिक रूपं चाहिँ विस्तार यानाच्वना। अब गुबलें गुबलें वनी पति। आः दाइ लिपा लाक्क धइ, थन थ्वय् दथुइ देव महर्जन जुं ल्हाः ल्हुनादीगु जुल, न्ह्यसः न्यनादीगु निंतिं वय्कःयात न्ह्यसः तयादीत इनाप यानाच्वना। Thank you, Shobha सिल्भियाजी। नमस्ते दक्वसित। छकूचा म्ये हाला कनादीसा यक्व बांलाइ का। हजुर। ए। छकूचा म्ये हालादीसा यक्व बांलाइ का। Thank you. ए, ज्यू का छकः। आः जिं व न्हापा व 36 सालय् हालु म्ये ला ठ्याक्क बांलाइ, व, उके छकूचा हाले का ला। व छकूचा व भजन छकूचा हाले का छिं ला। न्हापा चाहिँ रत्न बेहोशी प्रिय उयो रचना संगीत हालु जुल। अले व छकूचा जिं हाला न्यंके। दुहा छकूचा न्यंके का। दिलया केबे स्वां हुल, दिलया केबय् स्वां हुल। झीगु मिलनया आशा निल, झीगु मिलनया आशा निल, आशा निल, आशा निल। दिलया केबय् स्वां हुल। तिमि ला न्हिला स्वलुकुं बिल, प्रकृतिं झीत स्वया न्हिल। तिमि ला न्हिला स्वलुकुं बिल, प्रकृतिं झीत स्वया न्हिल। जोबन समीरे मुसुं काल, झीत बुलुं न्ह्याका हल, न्ह्याका हल, न्ह्याका हल। थ्व चाहिँ भचा आः जिके यक्व दये धुंकल। हजुर। ठ्याक्क मवल। जिं उखुन्हु वरुणा दिदीया अमरदाइ नं लय्ताउ छकूचा हाने का नि। भजन छकूचा हाने। थ्व युट्युबय् नं दु ला। झीगु, झीगु थ्व बाबहि, झीगु थ्व पुण्यभूमि, झीगु थ्व बाबहि, झीगु थ्व पुण्यभूमि, श्रद्धालु जन झी सकलें मुना, श्रद्धालु जन झी सकलें मुना, ज्ञान माला म्ये झीसं हालेनु, ज्ञान माला म्ये झीसं हालेनु, झीगु थ्व बाबहि। ज्ञानया ज्योति नुगलय् दुने त्वःसा, ज्ञानया ज्योति नुगलय् दुने त्वःसा, जीवनया लँय् झी सुख जः खया वइ। ज्ञानया ज्योति नुगलय् दुने त्वःसा, जीवनया लँय् झी सुख जः खया वइ। पंगःया फसं न्ह्याक्व हे कःसां, पंगःया फसं न्ह्याक्व हे खःसां, पंगःत चीकाः न्ह्याये नं सया वइ, न्ह्याये नं सया वइ, झीगु थ्व बाबहि। बुद्धया ज्ञान झीसं नाले सःसा, सुखया झीगु लँपु नं लुइगु। बुद्धया ज्ञान झीसं नाले सःसा, सुखया झीगु लँपु नं लुइगु। सय्‌कागु ज्ञान इनाबी फसा, सय्‌कागु ज्ञान इनाबी फसा, झीपिं सकलें उद्धार जुइगु, उद्धार जुइगु, झीगु थ्व बाबहि। झीगु थ्व पुण्यभूमि, झीगु थ्व बाबहि। झीगु थ्व पुण्यभूमि, श्रद्धालु जन झी सकलें मुना, श्रद्धालु जन झी सकलें मुना, ज्ञान माला म्ये झीसं हालेनु, ज्ञान माला म्ये झीसं हालेनु, झीगु थ्व बाबहि। सुभाय्। दाइत थ्व चाहिँ किशोर धुसं। किशोर धुसः च्वःगु झी गाःबलय् च्वःम्ह किशोर धुसः च्वःगु जुल, अले अमर दाइनं लय् तया, अले रमना हाउ, अले उखुन्हु चाहिँ भिजुअल क्वचाय्कू। आः लिपा लाक रूप दाइत आपालं आः थ्व भजन चाहिँ भचा ल्हाःच्वंगु भजन नाप भचा फरक फरक। न्हापांनिसें चले जुयाच्वंगु अले आः भचा अमर दाइनं फरक फरक लय् तया बिज्यात, एकदमै खुसी लगे जुल। आः रूप दाइ थौंया ज्याझ्वलय् मुंगु ई बियादिल, आपालं आपालं सुभाय् देछानाच्वना, नापं ज्वजलपा देछानाच्वना। जितः थौं थुलि मतलब खँल्हाबल्हा यायेगु अवसर बियाबिज्याःगुलिं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। हाकनं छकः सुभाय् ज्वजलपा। ज्याझ्वः व नेवाः अर्गनाइजेसनया WDB स्वयादीगु जुल। थौंया ज्याझ्वलय् ललितपुर सुनचाँदी व्यवसायी संघया सल्लाहकार भाजु रूपकुमार शाक्यजुलिसे खँल्हाबल्हा यानागु जुल धाःसा वय्कः छम्ह म्ये हालामि लिसें नेवाः ख्यलय् चाहिँ वय्कः संगीत ख्यलय् नं दीगु जुलिं वय्कःयापति छुं छुं हबियात कयाः नं खँल्हाबल्हा यानागु जुल धाःसा ज्याझ्वःपाखें उजं फ्वनेमाःगु इनाप यानागु जुल। ज्याझ्वः स्वयाच्वनादीपिं सकसितं सुभाय् देछासें थौंया थ्व WDB ज्याझ्वः थन हे क्वचायेकेत्यना। सुभाय् लिसें ज्वजलपा।